अरे अभी एती हम आबे का जल्दी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल म। संगवारी हो, आप मन कैसे हवा? आशा करता हूँ आप मन सब अच्छा होइहा। अउ संगवारी हो, हमर एती के मौसम अतका अच्छा है ना कि का बतावं आप मन ला। अउ हमन मौसम ला देखते हुए कहत हन कि आज हमन रील शूट करे जाबो करके। त देख ले आ गे भाई ह मोला, एदे जात हूँ, ओकर बाद कपड़ा वपड़ा चेंज वेंज की। मोर मम्मी अतना टेंशन में है, देख सकत हा आप मन ना। बिचारी के फोन ला का हो गए, बनतेच नहीं है ना। तै कछु कहना चाहत हस? कुछ नहीं बोलना है मोला। देख सकत हे एकर रिएक्शन ला संगवारी हो, बहुत ज्यादा टेंशन में हे। एकर फोन ला खराब हो गए गा, वो बनतेच नहीं, हमन कत्ता बनात हन, तल नहीं बनत हे ना। तो मम्मी हमन ला दे दिस टेंशन, फोन ला लेके जा कहाथे, तुरंत बनवा के ला कहाथे, तभी हमन जावत हन बनवाए बर, ओकर बादे हमन रेडी वेडी हो वीडियो बनाए बर। संगवारी हो, बहुत मुश्किल से हमन के फोन ह बन गिस, फाइनली बन चुके हे। अभी हमन जात हन मम्मी ला देबो फोन ला, तो चलथन। अभी हमन घर पहुंच गए हवन, मतलब घर अंदर जाने वाला हन। अब मम्मी साथ में प्रैंक करिहा कि फोन ह नहीं बनत हे, ऐसे वैसे करके। तो चला देखथन ओकर रिएक्शन का होथे त। डिंग डिंग डिंग। मम्मी, तोर फोन नहीं बनिस हो। कैसे हो? नहीं बनाए कहाथे। धर ले फोन ला, नहीं बनाए कहाथे। कैसे कहाथे बता ना, फोन लेब लागी। बन जाही। बन जाही? देख ना एक घां कॉल करके। वो नहीं सकत हे जी बनाए। मुझे तो बन भी सकता। बहुत मुश्किल से बने। कैसे लगा? बन गया आपका फोन तो? बहुत अच्छा लगा। 50 रुपया लिस एकर। तो हम चले वीडियो बनाने। ओके। ओके, thank you भी नहीं बोल रही है, देख सकते हो गाइस। बोलते हैं thank you. हम लोग नहीं तू ही बिगाड़ी है, तू ही बनवाई है, तो मैं thank you किस बात के लिए बोलूँ? हिंदी बात करने नहीं आता, लेकिन फिर भी हिंदी में बोल रही है, देख सकते हो गाइस। ये केकरा नंबर है ये? ये लास्ट 60 केकरा है? और उसी दुकान ना पता। तो चलो गाइस, घर चलते हैं। त संगवारी, हमन जात रहे हमन घर, त मोला रास्ता में जलेबी दिख गे, त हमन एमे रुक गे हन, एदे जलेबी लेत हवा। ए मौसम में जलेबी खाना बहुत मजा आथे संगवारी हो, जानते हव आप मन, एदे लेत हवा मैं ह। त संगवारी हो, हमन आ गे हन हिमांशु मन के घर, एदे देख सकत हव आप मन, भात खात हे, अउ एहर पढ़त लिखत हे बेचारा। एदे मैं जलेबी लाए तेला इच्छा पहली खात हे ना, जी लगी टाइप से। एदे डेजी। हाँ, तो का हो गइस फोन ला बताबे? फोन ला वही तो नहीं छपात रहिस हे। तो संगवारी हो, मैं साड़ी पहनत हव, देख सकत हव, मतलब पहनिहा ई वाला साड़ी ला सिलेक्ट करे हव, और आप मन मोर ब्लॉग में बने रहो और देखत रहो। तो संगवारी हो, आज मैं कौन सा लुक करे हव कमेंट में आप मन बताहा, ठीक है। अउ दीदी ह मोर मेकअप करत हे, अउ साड़ी ला भी इच्छा पहनाइस हे मोला। अभी पूरा फाइनल रेडी नहीं होया मैं, फाइनल रेडी हो जाऊँ ओकर बाद आप मन ला देखाहूँ, ठीक है। तो संगवारी हो, फाइनली मैं रेडी हो चुके हवा, और मैं कैसे दिखा ना कमेंट में जरूर बताहा, आप मन ना देख सकत हो। और हरे साउथ इंडियन लुक संगवारी हो। अभी मैं जहाँ रील्स बना, हिमांशु अभी ओती गे हवय, हिमांशु आथे फिर हमन जाबो रील्स बनाबो, मतलब घर में बनाबो या फिर थोड़ा दूर जाबो हमन अच्छा सा लोकेशन में। तो आप मन मोर ब्लॉग में बने रहो और मजा लेओ। जय हो है तोर घर। संगवारी हो, हमार घर आए हवय अनिल किलर। अरे दादा रे, बहुत बड़े नाक दे हो। CG star. Pant ला चढ़ा ले। नीचे कर। त संगवारी, अभी हमन निकल गए हन घर से, अभी हमन जात हन वीडियो शूट करे। देख सकत हो मौसम कुछ इस तरीके से हवय, पानी टपकत हे, जो कि वीडियो में नहीं दिखत होही। शंकर भगवान हमन से परेशान है का दो। ये सारा मन कतक वीडियो बनी के। तो मजा आ रहा है आपको? रेडी हो गए, पानी वानी? संगवारी हो, काबर कि देखा मैं अत्ते अच्छा तैयार होए हव और बारिश स्टार्ट हो गए ना। आप क्या बोलना चाहते हैं? देखा संगवारी, ठीक है, ये रोज वीडियो बनाथे, रोज कहाँ बनाथे? रोज बनाथे ना, त आज भगवान हा एकरे करा फिरकी ले ले समझा। चल तो मैं आज हेल नहीं निकाला, का कहते ये रॉन्ग नंबर है। हाँ, सूर्य देव नहीं निकाला, आज तक कैसे करथस मैं देखिया करके। लेकिन फिर भी पानी गिरत में हमन अभी गली के परीक्षण करे जाबो, चला। सब के सब अभी जाबो, चलो पैदल। आन का हम कहा तो तू ही में लेग फाइट मारिया ना, है समय दिन जहाँ। आप फांस गए सियाम रही। कौन से घर में ड्रेस तो लाए छन ना, वाला पहने में। सो गाइस, अभी हमन आधा किलोमीटर रेंगत रेंगत आ चुके हैं। थोड़ा सा बोलू के ना, अत्ता ज्यादा रेंगवात हे संगवारी हो, बहुत ज्यादा। और अभी बचा है अभी 1 किलोमीटर अउ। गुस्सा आथे यार, देख ना। तो अब हम का करें, मौसम बेईमान है। संगवारी हो, मौसम के अभी मजा लेथन, ठीक है। अभी ये पानी गिरत हे, दू बूंद, मतलब एक आध 2 किलोमीटर में गिरत हे, एक बूंद ए मेर, एक बूंद ओही करा, एक बूंद ओती, असने, ठीक है। रुक ना, रुक ना। गलत हो गे संगवारी हो, वाइड एंगल करके नहीं दे रहिस, मैं भुला गे रहेंव महूँ। अउ हमर छत्तीसगढ़ के आप मन ला बाथरूम के शेयर करहां, ठीक है, देखा। ठीक है, उहाँ संगवारी आधा सीसी फइका है, मतलब समझा, पर्दा अटैच रथे। पर्दा अटैच रथे, ठीक है। ये हथे का हमर छत्तीसगढ़ के टॉयलेट। हमर छत्तीसगढ़ में संगवारी इंदिरा आवास निकलथे ना है, या का बाथरूम आवास कथे का रे? बाथरूम आवास तो वो आधा सीसी समझा था, मतलब 50,000 खुद ला मिलाए लागथे। ना, चार ठा दीवार करके बाथरूम सेप्टिक ला फिट करी, दरवाजा तोला लगा। हाँ, मोला लगवा। त कई झन मन पैसा नहीं रहे, दरवाजा लगाए बर ना, त पर्दा के सिस्टम चले, समझा? पर्दा में ऐसे कर दे रही पर्दा ला, अउ हवा आइस ना, मैं गे रहे, उड़ गया मेरा हवा के झोंका से। बरात गे रहे, बेला के कोन ला आगू में खड़ा कर रहे हैं, हाँ। पर्दा ला ऐसा धर रहे पे, हाँ। मैं तो बैठा था। मैं तो आ रही। समझ सके। अभी संगवारी हो, हमन कम से कम, हाँ हो, हमन 200 मीटर रेंग डारे हो, 200-300। मतलब 7 अउ तेकर बाद 1 किलोमीटर समझा। ठीक है। त हमन मेन रोड में आए हन। अरे मेन रोड नो हे, वो का रोड है देख, सीसी, डीपीसी का कथे? डीपीसी, डीपीसी समझा था। अब अतके मस्त घर कोन बनाए होला हो? खेत के बीच में देखा संगवारी हो। हमरो कोती ला तो देख ले। ऐसे कही, हाँ, ठीक? तेकर बाद फेर मोरे सामने। कौन कॉलेज में लाइन मारत रहे, को जो पटिस? दू झे लाइन में हे। तो रे, एक झे प्रेजेंट में हवे। अच्छा, हाँ, हाँ, बने से हेलो, सलाम मिलाओ, साला बढ़िया लाइन से मारना है। तो मारना है, ठीक है? एकदम, एकदम। हाँ। देना रे। कैसे रे? तो स्कूल में लाइन मारत रहा, पटिस? दू झे लाइन में हे। तो रे, एक झे प्रेजेंट में हवे। हेलो मिला साला। ए दादी लाइन मारबे ना, हाँ, आधार कार्ड में तोरो नाव का ना हो जाए, ठीक है? एक, जान ना सारा चश्मा छूटा, दे ना फेर। कैसे रे? कॉलेज में टूरी पटात रहे, पटिस? हाँ। दू झे लाइन में मोर। हाँ, तो रे? एक प्रेजेंट में हवे। ए दारी नहीं, राशन कार्ड में तोर नाव ओकरे में सेटल कर लेबे, ठीक है? हाँ। आ तुहार कैसे हो? मोरो चलत हे, वो लाइन में हवे। अच्छा। जाने मन, कहाँ जात हस? इहू कोती ला तो देख। बस, अब जा। स्टार्ट। भड़वा रोगहा तोर मुर्दा रेंगे। बता तो। भड़वा रोगहा तुहार मुर्दा रेंगे। बस, ठीक है, ठीक है। चले दे, बाद में वही चालू। ओ, एक ठो ले ले। तो संगवारी हो, अभी हमन के छेड़छाड़ वाला वीडियो बहुत जल्दी आने वाला है। जो भी आईडी में आने वाला है, अभी कंफर्म नहीं है। अभी लागत फिर से मोला जाना पड़ही गरीब आदमी मन करा। तो वीडियो देखत रहा, एंजॉय करत रहा। भड़वा रोगहा तुहार मुर्दा रेंगे। बस अब दे एंगल ले ले। चल। भड़वा। अच्छा, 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 अच्छा। का हो गे रे, भड़वा का है? रेडी? स्टार्ट। भड़वा नंबर के बात करत हस, तेकर ला 100 रुपया दे देना, वो सीमेंट ले ले। ना, ना, गौ, गौ। 100 रुपया दे, वो सीमेंट ले ले। 100 रुपया दे, सीमेंट रख ले। सीमेंट रख। हाँ, हाँ, रख ले यार, ले ले। सीमेंट धर लेना, ले लेना, ले लेना। वो ज्यादा लंबा हो जाथे ना वो। रेडी? भड़वा नंबर के बात करत हस। हाँ, ठीक है, नंबर के बात करत हस, दे नंबर। तो संगवारी हो, देख सकत हा, हमन के शूटिंग कुछ इस तरीके से होत हे। चल, रेडी? और चलो, चलो। भड़वा नंबर के बात करत हस, तेकर ला 100 रुपया। चल, चल, कछु नहीं। तेकर ला 100 रुपया दे, सीमेंट रख लेना, ऐसे तो। मात्र चार ठो शब्द हे, 100 दे और सीमेंट रख ले। चलो। रेडी? स्टार्ट। रुक ना, सारा मोटर स्टार्ट कर ले। चल। चल। जल्दी फास्ट स्टार्ट करे कर। चल। रेडी? स्टार्ट। भड़वा नंबर के बात करत हस, 100 रुपया दे और सीमेंट ले लेना। नहीं बनी। चल ना, घाव, घाव, कछु नहीं हो, चल, हम नीच करा। ले ले कबे ना, ले लेना नहीं, ले ले। तो पता है, ईच कर खा लेबो, चल। चल, रेडी? स्टार्ट। भड़वा नंबर के बात करत हस, तेकर ला सीमेंट ले लेना 100 रुपया दे के। ये दे, ये दे। ते सब एक साथ हेर फेर मत कर भाई। तैं ना अपन तरफ से अउ कुछ मत कर। नंबर के बात करता है। सब क्लिप काट देता। 600 दे अउ सीमे ला ले लेना। तो एक दिन में बोइर साग बता संगवारी हो। अतकुन बोइर हे। लेगिहां घर, मोर दादी मस्त साग बनाथे, नी रे? हाँ, वो बढ़िया बनाथे। खाए में आ जा। एक बात बता। हाँ? ले चल, एक बार कंटिन्यू करन दे मोला। थोड़ा पीछे आ, पीछे। ओके, वो आ जा। ज्यादा कर, हाँ, तोर मोबाइल आ जाथे का? हाँ, हाथ दिखा तोर अंगठी। संगवारी हो, आज तक वो खाए के हे। कोनो नहीं दोनों को। भड़वा नंबर के बात करत हे, तेकर ला 600 दे अउ सीमे ला ले लेना। अउ सीमे ला ले लेना। हाँ। एला रटवा मत अनिल, एह नहीं सके, रटथे ना त एह इसनेच करथे। मैं रट डारत हे दारी, मोला अलग हो जा। मैं मतलब मोर जबान से मैं भुला जात, मोर जबान से मैं ये हो जा, मुकर जा। खाए के रहने वाला है। चल, चल, चल। रेडी? तुमन मत देखा ना कोई तो। मत देखा ना यार तुमन, ए गरीब आदमी मन आ जाथे, अउ आगू में देखा थे। रेडी? अरे स्टार्ट, स्टार्ट। भड़वा नंबर के बात करत हस, तेकर ला 100 रुपया दे अउ सीमे ले लेना। डन। क्या बात, क्या बात, क्या बात। बात, क्या बात, पूरा एकदम वही बात, क्या बात। अब तुमन के हाँ, तो अब मैं तोला पूछत हंव। हाँ। कि सब झन से पूछत हंव, मुस्कान के साथ अगर तुमन वीडियो बनाए निकलिहा सबेरे सबेरे से, तो दिन भर में कै ठो वीडियो बना सकत हा? अगर इन्हें मौसम नहीं है, हाँ। अउ अगर मौसम ठीक रही अउ यह अभी जिसने एक्टिंग करत रही, उसने रही तब? क्या वो पागल नहीं होते हैं वीडियो बना? मतलब वो ही नहीं है, मतलब एक भी मुश्किल है। त संगवारी हो, हमन के अभी शूट वगैरह सब चीज़ हो गए कंप्लीट, और रील अभी चलत हे शूट, देख सकत हो पीछे में वो चलत हे हमन के रील शूट। और आज के ब्लॉग में इतने संगवारी हो, मिलथन हमन फिर से नवा वीडियो में। और अभी हमन लास्ट एंडिंग टाइम में हमन हमर भाई से आप मन ला मिलाथन, वो अपन वाणी रखत सामने। तो संगवारी हो, मैं ये अतका ही कहना चाहत हंव कि अगर आप मन ला वीडियो थोरकन अच्छा लगिस होही, हाँ। अगर लगिस भी नहीं होही तो कमेंट में हाँ कहा, हाँ। लगिस हे मतलब, समझा था? एक बार। और लाइक करा, कमेंट करा और चैनल ला दबा के सब्सक्राइब कर दो संगवारी हो। और आप मन के फैमिली ला बतावा, आप मन के भाई ला बतावा, आप मन के दीदी ला बतावा कि कैंडी मुसु मन ब्लॉग बनाथे और इसने वीडियो बनाथे। तो संगवारी हो, चैनल ला करा सब्सक्राइब और बेल आइकन ला ऑन करे बा मत भुला संगवारी, काबर कि पहला नोटिफिकेशन आप मन ला जाही। ठीक है, तो मिलथन नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, बड़े पापड़ छोटे खुश रह।